गाफिलेन करीची बडबड। याडीरो जीव कर धडधड। याडीरो जीव धडधड, धडधड करच। सुकान कळकळ वेगी। छोरा केरी आपत लाव। याडी कच, मारो गुंडा। मारो गुंडा। मारो गुंडा। मारो कळजो। मारो कळजो। मारो फेफरो। फेफरो एकच हो। फेफरो एकच। हा। मारो फेफरो। मारो फेफरो। फेफरो। फेफरो कशेन? हा। मारी इष्ट फेफरो। करण फेफरो। हो के? हा, खरंच वात छे महाराज। याडी पर याडी। हा। एक याडी काई चीज छे। खर वात छे। बाप काई चीज छे। ई वात केदच महाराज। हा। एक याडी आंकी खराब वेगी। हा बा। याडी आंकी केतो तो बडबड, मन काई सुशे नव्हती बोली वात। हा बा। कधी? याडी आंकी खराब वेगी रे। वा, वा। हा बा। जन छोरा सवाल छोडी याडी। हा। बेटा, हा। मार आंकी खराब वेगी। मार आंकी खराब वेगी के लागो। हा, याडीन के लागो बेटा। हा बा। या, तोन वाशिंदे जाऊचू। हा बा। तार आंकी सदारून लावूचू। लावूचू। हा, वाशिंद जर आंकी न सदरी। हा बा। तोन अकोला ले जाऊचू। अकोला ले जाऊचू। अकोला जर आंकी न सदरी। न सदरी। तो बलार देशेम ले जाऊचू, पण तार आंकी सदारून लावूचू। आंकी सदारून लावूचू। कोण के लागो? छोरा। छोरा के लागो। जर छोरा सवाल छोडो याडीन। हा बा। या? या। म कला तार केम पास वेगो कला। हा बा। जणू छोरा विचारच याडीन। हा बा। याडी कला, मार काई मन देख रीती काई कला तू। हा बा। क भा मार आंकी दुरुस्त करीस नी काई? हा। मन ले जाईस नी काई दवाखान? कोनी कोनी बेटा कला, आज पास वेगो कला, तू मार सारू काई जीव देन तयार छी कला। वोन कच बेटा। वोन कच बेटा, जन बेटा सवाल दिनो याडीन। हा। याडी तू मार सारू काई करी छी? हा। जन बेटा काई केला हो? काई केला? मार सारू काई करी छी जन याडी बेटा केला। तार जर आंकी खराब वे जाय। तो मार स्वतः आंकी देवाळ याडी छ। ये दोई आंकी तोन दे दियू कला। म आंधळी वे जायू। हा, पण ये आंकी देवाळ याडी छ। वो याडी छे रे, वो याडी आज ये घरे में। तारी एक जाग छ काय? नाळी? कोण टाटी काय ती बरे घरे? नाळीच कस याडी बापी ती। तू काई नाळी छे नी काई? हा, महाराज, हम थोडसे दना बोला नाही बी ते नाळी। केरी केर छे बा, गचप गचप नाळी बी देता। ई याडी बापे माहिती नाळी सर नाही। हा। अन सासून 6 मिनार पोसरोस। पण मालम छे। अन का पोसरोस के तू? मन मालम, कमत आता मार घरे वात केवळू न मारा। का पोसो, कु पोसो, 4 एकर जमीन मळरी तर पोसो। ई वात काय तेजब केर सके। काय फुफी केर वात सके तेजब। खर याडी बापेती टाळो मत खा। हा, हा, खा मत। याडी बापेर उपकार फिटे नी। फिटे नी, आज ये परिवारे माहिती याडी चली गई। काय? अरे लाखो रुपया ले लियो। हावा। श्रीगोंदा लियो। शिला बांध लियो। अरे मोटो सोनो नानो ले लियो। स्पेशल गाडी ले लियो। अरे पिटरगाव ढळकी ना। हा। उमरखेडे मा हमार पुसदे मा। बंगला ले लियो। एवढी मावरे मा मोठे मोठे बंगला बंधा लियो। पण याडी मळे नी। पण शेवटी अब याडी मळेवाळ छेनी। छेनी। इका सुकारो लारे मिना मेरे याडी जारी ती कोरोना। सासीच बा खरो केरो जारी ती लोक बचायची याडी। काई करू याडी आवडा प्रेम मळेनी बे। मळेनी। खरं। कारण आज छेच्यावर याडी बापे प्रेम रखाड। ये रखाडाचं नी। हा। मस्तन छो नी। कुंवारे छो। याडी बापेर के माई जाणू। महाराज, कत्तरच ऊन मन कळच। ओ कुंवारे छो तक याडी बापेर केम चालच। लुगाई आवगी। हम चालच हो। लुगाई, लुगाई। याडी बापेर मानो तमार बला वेनी। वेनी, वेनी। कारण की असो दृष्टांत खूप। एक माटीन चार छोरी रा। हा। अन चारी छोरी गोरी, दीपा ऊंची, पुरी घरेर माई आवळी जावळी। धोळी सपा। धोळी सप छोरी रा। हा। पण चारी री सगाई वेनी। कारण काय? कारण काय वो तोतरी रबिया। पामणा आव, हा। छोरी पाणी देन जाव। वा। छोरी लो, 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 तो, तो, काहीतरी कर, पामणा उचले। हा। जन याडी बाप केला बेटा। बेटा। तमार सगाई वच। वच, वच। तमार सगाई वच। वच। पण मार वाट मानो कला पामण काही आय तो तम बोलोच मत। हा, बोलेरो छे कला। अब आंगाडी जमानेर माई। हाव नी। फटकावाळा जी डोकरा है। हा, असे फुफा सरीका ते। सोमला आणि भीमला। दोय सारखे। अब गाडी ना घोडी। हा, हा। पगती चले आओ। वा, वा, वा। आवगे। हाव नी। छोरी पाणी देन आई। आई। छोरी पाणी देन आई। हा। याडी बापेर मानेती काही वचन। देख, देख। पिसा। एक डोकरा काही कहते, बेटा, तार नाम काहीच। हा। अब बाप को तो बोलेस मत। बोल दो मत। हा। छोरी हाते माईर गिलास ले ली, घरे धास। वा। हाते माईर गिलास ले ली। घरेम चली गई। तर दुसरो सोमला कु केरो भीमला। हा। छोरीक लागो कानेम बरोबर छेनी काही। कोणी सहज छे चकला। काने गिनेम चकला, पण मुक्कामी यायचा वेळ बक्कम छे। हा, बोले। पण माटी हुशार मार ससरे सरी। हा, ये सरी कोच रहू। हा, बा। हा, मी। माटी हुशार। वा। माटी तांडेम झालं गो, आंगेर गिलास, आंगेर एटाणीम दीदी गिलास। हा, वा, लाले। वरली एटाणीम चार चार। अरे, टाइम किती गिलास? छो छो गिलास टिक करन लिया। टिक म्हणजे टिक म्हणजे छो गिलास। गिलास। आतानी जेवणेम बेसगे। हा। छोरी वाढन करेन की। वा, वा, वा। अब दारू वाळो मनक्या सदेन बाटी खाव काई? खायनी भिया। उमळा सुमळा सर केरो। हा। बेटा, ई दाळ कुण फोडणी दिनो? हा। बेटा, ये भजिया कुण काढो? वा, वा, वा। बेटा, ये पापड्या कुण तळो? हा। अब ये छोरीन भुष्यान वाटी, बाप को, हा, बोल जो मत। हा, नी। ये छोरीन भुष्यान कोई। कोई। मज लादी के लागो। वा। ई दाळ लादी, ई पापड्या कीदी, भजिया कीदी, साली मज कीदी के लागो। वा। जन एक डोकरा केरो, छोरी कु बोल री सोमला। देख, जन केरो भीमला गचप रखला, घरे तीन चार छोरी। तीन बाकी, तीन बाकी। अब एक आंगणे कन उभी ती। हाव नी। अब ये डोकरी डोकरा आखी वेगी उच्च। उच्च। हाव। हाव नी। एक आंगणे कन उभी केरी, काई केरी? हा। ए, ए, तू ततेन बोली। कतेन बोली कला तू? बापू को तो कला बोले छेनी, तू ततेन बोली है, तू ततेन बोली। एक डोकरा फटका घाली तो काके सोमला। हाव। येरो परिवार तोतरोच कला। अरे, का दुसरो का भीमला होयला। किचन रूमेम दिस तू सुधोरा। हाव। अब ये किचन रूमेम दिस है, पाकर के नुंग चपरे रनी। हाव नी। ये काई उड्यान कर री। हा। बामणो तमनेन पतन करेनी, बामणो हमनेन पतन कर। बटाय पामणो घाली दे फटका। हा, निकळे आगे का? ढाणकी गाठे, ढाणकी। का गाठे? चारी चारी घरे मारी दी कहा? आय मानी। याडी बापेर मानी कोनी करन। जो तम भी याडी बापेर मानो। छोरीनच केलं ते छोरानं। छोरानं छोरीन दोईन। दोईन केतो लो या गदगद हसरेच। मग करून बा छोरीनच केलं काय छिप्या बरे केस नाही काय। तर याडी बापेती मत लढो। हा। याडी बापेती मोठे छेनी धन आणि दौलत राम। वा। अरे दोई हातेती सेवा करलो तमार घरच वळच मोक्ष धाम। खर वात। पण हम याडी बापेन पोसरे कोनी। हा, हा। हाव। बरोबर छे नी। हा। याडी बापे जमीन नी। दारू नशा लार मत लागो। हा, दारू गांजा लार मत लागो। हाव नी। आबाले हमने दी ससरान जमाई मळे का का? कुणा? ससरान जमाई। दी। तीन पी मेले। तीन म्हणजे? तीन म्हणजे छो छो गिलास सेरवूच। हा। हाव। छो छो गिलास। अब दारू माई वात हरदाई। हाव, काही काय? हा, जमाई केरो ससरे। हाव नी। आहो नायक। आहो नायक। मग तमार छोरीन तकलीफ जू काही। वा। कुण का? जमाई। जमाई केरो ससरे। हाव। मग तमार छोरीन तकलीफ जू काही। वा, वा। जन जमाई ससरो को केरो। हा, हा। तम जर तकलीफ दीने तो तमार पासवाडी तोडे बिगर रुचू काही। वा। बरोबर। हाव। जन जमाई केरो। हा भाई। तम मन आता मारो तो हो, पण मग केनी कुछ नाही कला। हानू छु। पिये पिये माई दारू वेगी लोड। लोड। अन पछ केरे रे रोड। घरे लगा छोड। हमने घर ले जान ससरा जमाई छोड लागो। वा रे वा। दारू फेरी आचो कोनी कीदो छे। हा, हा। दारू पीन याडी बापेती मत लढो। हा, हा। याडी बापेती सेवा करो। पीदन तू काय घरती पिसा देरो छी काय? पीवाळे पीदन तुका बंदी देरो छो न। अरे पियो। पण कुणसो दारू? कुणसो दारू? साधू संत पीते लोक दारू। कारण आईवी आणि जीवने प्रिया काहीतरी भजन वेई चालू करतानी। वा, वा, वा। हमारो सेवेन पिसा दिने। हा, वा। जीवेन काहीतरी। म छेनी आजे कालेरो। वा, वा। ओ, ओ, हो, हो, हो। आ, हा, हा। ई छेनी भी आजे कालेरो। मारो काका रे। ई छेनी आजे कालेरो। वा। मारो काका रे। ई आत्मा कई कालेरो। आयुष कृष्णा राठोड, इंदूर सामुती 11 रुपया पारितोषिक मिळे। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। ई आत्मा कई सालेरो। सालेरो। आजे कालेर काय? आजे कालेरो छैचा। हा। कारण हावनी। घणे दुरेती ई जीव आत्मा आयचा। आयचा रे, आयचा। आणि एक पामणो करताणी आयचा। हावनी भिया। पछ कु बोलेरो। आचोच बोलेरो। कु वागेरो। आचोच वागेरो। हा। नामच नाम। वेगो नाम। महाराज होते ते आयचं ना, आता जर गाळी दिनो जमे काय? हा। हा। प्रेम द्यावा। हा बा। प्रेम घ्यावा, हा जगाचा विसावा. कुणी आत्मा वेगी घराम भेट. वा, वा. हा. करतानी सगुण वया भेट. ए, बोल, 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 चाले, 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 बरे, बरे, वा. सीजन मिठो बोले रो. बोल, बोल. काका रे. मारो काका रे. कुणी आत्मार वेगी गरबेर माई भेट. हा, करता करतानी सगुणे मावगे हेट. हावनी. कोनी काई? वा निर्गुणिया. पण चार दन जिंदगी माई मिठो बोले रो. अरे बाबा. या पामऱ्याची काय थोरपणा. हा, पायी जीवान पायी बरी. आय वसे जायवाळा छा. हावनी. बामण साहेब. क्या लेकर आया जगत में तू, क्या लेकर जाएगा? ए, मुट्ठी बांध के आया बंदे, हाथ पसारे जाएगा. हा बा. खरं बात. तातो सोनं दिनो चालेनी महाराज. कोनी काई? तातो सोनं दिनो चालेनी. चालेनी. चांदीर भावेम समाज वकेनी. हा. भाजीपालेम सेवक जाव. तातो देरे दाम जन दोरे दोरेन कळोच. कोनी काई? जन लेरे कोनी. हा. शिळो आणा जन रटाळन खारे. आणि भ्याऊ. कारण ई आत्मा काही सालेरो छ, छ, छ. काही दुरेरो छ. हावनी. म्हणजे आत्मान कुर करेर छ. एक ने. हा. आत्मान. हा. काय दारू पीन रकाडो तू काय? हा. दारू गांजा मत पियो यारो, अकल गुम हो जाती है। भिया को, हमारो मामा को, आचे भजन आध्यात्मिकेम चाले तर, जीवनेम चाले तर। हावा। पण लोक सांभळेन तयारी छे। छेनी, छेनी, छेनी। जग साजऱ्यानी पोथी गीता ती नाकेर भारी पोथी। वा भाई। गीता ती नाकेर भारी पोथी। जग साजऱ्यानी पोथी गीता ती नाकेर भारी पोथी। जग सदरेनी पोथी गीता ती। नाकेन भारी मोती। नाकेन वेगी भारी मोती। हा। ए मोतीवाळा। हा। आजो सदार तार हातेती। कना आव। मोतीवाळा आवगो तरी। ये जर हसाडू करो तम सार रात बेटे रस। वा। अन जरसेक भी तम गल्ला गम्मत मत करो। हा, हा। देख, पाच, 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 जरसेक जीवने पाच लिदो। पाच 25 उठन चले गे। काई करिया? हा। पब्लिकेन काई चावस? हा। भाजीपाले खुश छ महाराज। कोनी काई? कुंडेर पोळी। जग सदरे। जगे माई रावण, रावण, रावण। जगे माई रावण कैक वेगे। हा, गोर गरीबेन सीता वटालेगे। हा बा। एवढी राचेस बिचारे, आपणे सामू रावण केतो। हा बा। एवढी राचेस। रामायण देखे। हावनी। रामायण वाचे। वाचे, वाचे। कोई राम बणे। बणे कोनी। कोई लक्ष्मण बणे। हा। बणे कोनी। हा, हा। कोई सीता माता बणी। मारी याडी कोई सीता बणी। बणी कोनी। कोनी बणी रे। खर बात। जग साजऱ्यानी पोथी गीता। से मंडळी सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी रामराव महाराज आशीर्वाद। जग साजऱ्यानी पोथी गीता। जगे माई कंस घणे वेगे। वा, वा, वा। देव धर्मेती टाळो खाये लागे। वा, वा, वा। जगे माई कंस घणे वेगे। हा। बेटी मारतानी पाप करे लागे। खर बात। हव। काई बेटी मार नाकेनी। हा। ऊच पाप मोटो छ। जेना के हम बेटा। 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 बापे तला सोटा। काई करोच बेटा? बेटा चावच। कसे? वंशे दियो लगन बेटा चावच। पण असे गबरशी वेगळे कसे माने आबरशी? असे गबरशी रचनो रप्प रप्प देवा। कसे माने आबरशी? टेलर। हा। आबाने हम मा गामेर माई दी बाप बेटा देखे, हमार मित्र छ। हा, नी, खरं। साळे आविसरी को रहू। हा। हा। मिटेदार। महाराज, हो। चालो नी कला घर जावाचे आपले। वा, वा। म कला घर काई जायचे, आपण हाटेले माई पिला। हाव नी। पछ काई केलं को रे तो चाकला आपण खर्रा खाला नी। हा, हा। मग हम खर्रा काई खावा नी। हा, हा, जमिनी गळा चाले नी। बे ठीक कला तम पान खाओ, मग खर्रा खाऊ छु। वा। आ छोरा खर्रा घोटरो। घोटरो। आजर छचाबर कसे वेगे। जाबडी बीच बीच जण खर्रा घोटरो। छोरा खर्रा घोटरो। घोटरो। अन आंगे दी वरो बाप आवगो। हा। बाप आते बरोबर छोरा काई कीधो, खर्रा गोकली। वा, कहा? म छोरान शाबास की दिनो, येन कच मको बेटा। बापेर मान मर्यादा रकाडे वाळो। वा, बेटा। बेटा। खर बात। खर्रा गोकली दो। हावनी। अन बाप जायेरे बाद मा शाबास की दिनो। हावनी। वा रे बेटा। बापेर इज्जत। बापेर लेकन मको तू खर्रा गोकली दो। खर बात। महाराज हनु वात छे निका। हा, हा, कुकाई। हा। कुकाई। ई खर्रा जर मार बाप देखला कला तो पुरोच खाजाय वार कला। आणि एवढं भ्या। हाव रे। खर बात। तरी हम बेटाच केरे छा। हावनी। बेटा। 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 चला। अरे बेटा चावछ, पण बेटाला बेटी सुद्धा चावछ। खर बात छे। हव। बेटा। जगे माई कंस घणे वेगे। वेगे। हा। हावनी। बेटी मारतानी पाप करे लागे, हम बेटी माररे छा। मुलगा असल तर राहू द्या। कशाले? आणि मुलगी असल तर जाऊ द्या। मुलगा कशाले पाहिजे? रट्टे खायले। कारण बेटी बी चावछ। खर बात। हा। बेटी जर रिदी, हव। तुझी घर जे म्हणोय, हा। तो भेनेर कृपाती। आज वो गांगडे हुडाक बेटीच भेन। हावनी। ये तांडे माई मारी याडी बापडी बेटीच करण आंगणो। हा। की मंडप भरो भरो दकारो। भरो भरो आंगणो। अरे वंदून मत रे दो। हा, तमार घरे काई शान रे गबरसिंग? अमरसिंग सडाना केव्हा खरंच काय कोई? काय सोगो काय बापू? खरंच? हा। जग साधण्यानी बोली की भारी बोली। बचाव कृष्णेन लावा कतेती। जाऊ नी द्वारका। जगे माई रावण कैक वेगे। हा। गोर गरीबेर सीता वटाले गे। वटाले गे। रामेन लावा कतेती। जाऊ नी अयोध्यान काशी। लावो ते राम आवच काय? आई नी। आई नी। हा। कृष्ण भगवान जाओ गोकुळे। हा। आवच काय? आई नी। करतानी कूछू। हा। जग सुधरे नी पोती गीताती, नाके नाकेन भारी वेगी मोती। ए आई वाळो सदार तार हाते दी। आजो। अन सदार दो। ए सदार। एक संत आया तो सदार है। ये गामे माई फक्त लाभे समन की काहीतरी विषय लगान बोल, काहीतरी जीवने बोल, बोल, बोल। काहीतरी आचे मार्गे बोल केवाळो बापूजी जना आतानी को फक्त हात लाभेच। नाहीतर कधी कधी महाराज, हा, चालेल। जाव चिल्ले मा। चालेल। मेरा कॉमेडी लोकून हसाडूच कर, लोकून हसाडूच कर। अरे हासिया कतरा कर। हस हसन फसिया नी। हा बा। भजन काय हसाडेच काय फसेच महाराज? हस हसन फस जावत मन क्या? खरं? हा। जग साधण्याने जगे माई हरण कोस वेगे। वेगे, वेगे। आता छे। देव धर्मेती टाळो खाय लागे। हा, अब नरसिंह लावा कतेती। अब नरसिंहेन लावू कतेती, नाकेन भारी मोती। हा, आई वाळो। हा, वा। सदार तार हातेती। वा। अब काई नरसिंह वच काई छाती चिरे वाळो? अब छाती फोडा वाळो वच तयार। कोनी काई? छाती चिरे वाळो वेनी अब। हा। दड दड छाती फोडा तर घर चलाव। कोनी काई? नरसिंह ऊर जाबेलो। पंग पिले वाळा कधी चोट खान चलो आवा। वैसे नरसिंह जन्म के महाराज? नरसिंह, हा? नरसिंह लावा कतेती। हावनी। नाकेन भारी मोती। आई वाळा। आई वाळा। सदा तार हातेती। हा बा। बरोबर छे। कवी माणिक महाराज। कारण हमार एक जोरे जोरे नारोळी पडत तुकारी। हावनी। हे मोतीवाळा।